अरे ललनवा होई गे राम, अरे ललनवा होई गे राम, बिन रे मैया के ललनवा के जनमवा होई गे राम, बिन रे मैया के, बिन रे मैया के ललनवा के जनमवा होई गे राम, बिन रे मैया के ललनवा के जनमवा होई गे राम। वाह मास्टर वाह। सतयुग में शिव सती मरण है, जब शिव जी सुन पाए। कोशिश करिएगा भाई, चारों युग में मर्दों से पुत्र हुए हैं, औरत नहीं थी। सतयुग में शिव सती मरण है, जब शिव जी सुन पाए। तब गुस्से से एक बाल से वीरभद्र प्रगटाए, काट दक्षिक जागर दनवा हो ललनवा होई गे राम, काट दक्षिक जागर दनवा हो ललनवा होई गे राम, बिन रे मैया के ललनवा के जनमवा होई गे राम। बिन रे मैया के, बिन रे मैया के ललनवा के जनमवा होई गे राम, बिन रे मैया के ललनवा के जनमवा होई गे राम। त्रेता में दो कन्याओं का जन्म हुआ श्रीमान, त्रेता में दो कन्याओं का जन्म हुआ श्रीमान। शेषनाग से जन्मी सुनैना, अरे सुलोचना दो ध्यान, मैया पार्वती के करनवा हो ललनवा होई गे, मैया पार्वती के करनवा हो ललनवा होई गे राम, बिन रे मैया के ललनवा के जनमवा होई गे राम, बिन रे मैया के ललनवा के जनमवा होई गे राम। द्वापर युग में मोर ध्वज का सुनिए जन्म निराला, द्वापर युग में मोर ध्वज का सुनिए जन्म निराला। शिव के आशीर्वाद से मोती चंद के मुँह भे काला, बरस अंबर से सुमनवा हो ललनवा हुई गे राम, बरस अंबर से सुमनवा हो ललनवा हुई गे राम, बिन रे मैया के ललनवा के जनमवा हुई गे राम। तो कल युग में ब्रिटेन के हेंट ने काश ने किया कमाल, कल युग में ब्रिटेन के हेंट ने काश ने किया कमाल। पिता गर्भ से जन्म ले लिया, अरे एक सुंदर सा लाल, उनका जगमग भवा भवनवा हो ललनवा होई गे राम, उनका जगमग भवा भवनवा
होई गे राम उनके जगमग भवा भवनवा हो ललनवा होई गे राम उनके जगमग भवा भवनवा हो ललनवा होई गे। आइए दोस्तों, ज्यादा समय न लेते हुए मेरी तरफ से चारों युग में मर्दों से लड़का हुआ है चोखा, हम सबका पसंदीदा चैनल चोखा। प्लीज सब्सक्राइब करें और शेयर करें और हाँ, बेल आइकन को जरूर दबाएं। हम सबका पसंदीदा चैनल चोखा।